परब भळिये कहीजे दान, जोगी आया तो पाछे रा जाय, मार के काटा तो कहीजे दान। दान। अरे जोगी आयो तो पाछो जा दान, मता भिड़के दो जाया नैना भोळा बाळ, खूंटो भिड़के रे भोर मुंडवा पाड़ कहीजे। दान। अरे धरणी भाइयो बाळा आया है, जोगी पाछा रा कहीजे, लिखिया रहला तो आवेला, थोरोड़े कहीजे दरबार आया, जोगी ने बगसिया कराओ, कहीजे। दान। इतरे कहता मुजरी आवाज हुण ली, झीणो हरड़ो कहीजे हाथ, नानो गाठी कालर दे मुगते कहीजे पर। ओळखिया पीऊ जी रा झीणा हरड़ा कहीजे हाथ, मन में करियो मोटो कहीजे विचार। जदियाणे कहता पीऊ जी के छेनी नौकरियों भणावेला चाकरियों, धड़ियों रा लक्ष्मण कहीजे देव, जंगला लंका ने बिचली कीजे। रोने मती रो पति दे करिया भगवान ने कहीजे भेष, करिया जोगियों रा संग में कहीजे साथ। वो भी वो किलो रो कहीजे किलो। ए जावेला लंका बिकमी कहीजे भोम, सज तज ने करिया कालर दे सोड़मिया सिणगार, मोतीड़ा भरिया गज सोवनिया कहीजे था। खड़ा खड़ा ठम ठमे भरिया कुंकुम भरणा पा, मेलो नीची हाजरी उगते परभा, झीणो खोचियो नी खड़े कहीजे। बगसिया करावे पीऊ जी ने, पति दे ने कहीजे जोगी ने जाण, अपूठी घिरगी कहीजे पीड़ोड़े परभा। माता भीमणी बोले बड़बड़िए अबड़ा कहीजे बोल, बहू किण सू करे लाज ने कहीजे जाण, काई लागे थारे देवर ने कहीजे जेठ। अरे बाबा हूँ कीकर करिया कहीजे संग ने साथ, कीकर करिया लाज ने कद कहीजे जाण। मारो हड़मल गियो कहीजे जाण। फिर तो आवेला फरियादों देऊं हड़मल ने पीड़ोड़े परभा, थोथा बोटो पड़ाऊंला थारी उलटी खाल, नकलियों भराऊंला समरो कहीजे लो। इतरे माथा मत ना, इतरे कहता ने कहीजे जाण, गुरमावे सिर मुकरा कहीजे जवाब। अरे माजी झरना मत बोलो, कड़वा ने अबड़ा कहीजे बोल। सुरता ओळखी थारा मोभी कहीजे पूत। अरे उणियारे आवे मो नणदल बाई रा कहीजे बीर, दोतोरी बत्तीसी मारा परணிया कहीजे सामरी। अरे पीणा रा लोणा रा लसकणिया थारा मोभी कहीजे ढीकरा कहीजे जाण। इतरे कहता ने माता भीमणी ओळखिया कहीजे जाण, धोळी झंडा झेलिया हाथों कहीजे जाण। अरे पूतों कुण जी भरमाया, कुण सिखाया, काई करिया जोगियां रा संग ने कहीजे साथ। अरे इतरे कहता माजी झरना मारियो, हुक्मिया दीधा थड़िया रा लक्ष्मण दे, जमला ले लंका बिकमी कीजे। पूता पराई धरती पराया कहीजे देश, उण धरती में गियोड़ा बीच में कांगरू कहीजे देश, घणा भूतां डाकणिया रा कहीजे जाण। गियोड़ा नर पाछा नी बावड़िया कहीजे जाण, होया में कोई सुरा नर पाछा आवे कहीजे जाण। अरे पूतो मत करो जो राठौड़ों रा अनिता मरण रा संग ने कहीजे साथ। अरे चाकरियों साधो कोने कहीजे बूढ़ा हरी पाड़, बूढ़ा जी रे घर ने कहीजे बाप। अरे हड़मले ठम ठम भरिया कुंकुम भरणा पाव, हंसता खेलता जावे बूढ़ा जी रे घर ने बार, बूढ़ो जी ठाकर बैठा हूड़ा हरी कहीजे पाव। बैठा होका खोचे हुलपा दोय ने कहीजे चियार, हड़मल ने बोले खड़वा सिर मुकरा कीजे जवाब। अरे कितरा कोमो आया रे आलो रा कंवरो मोरोड़े कहीजे दरबार, पाबू रा परधान, काई पड़ियो दुर्बल मोटो मोसू कहीजे काम। काम टाळे किरुगतो किरणी रो कहीजे किरतार, घर रा कोमो आया आपरे घर ने कहीजे बार, बाबो सा आया हेर बाजरी माथे मोय कहीजे। अरे हड़मले ढेल घोड़ी चराईजो, निंदणी वारी भारी लेता आईजो, झोली भर छोणा लाईजो, माता भीमणी रे हाथ रा दो फलका ने दाल मोरी लेता आईजो कीजे दो। होका हुलपा खोचजो, थे खोचजो ने मोने पाईजो कीजे दो। इतरे कहतो ने हड़मल ने आई अंगड़े राती बैरागण कीजे। रातोड़ी दिशा में जावे घर ने कीजे बार, माता भीमणी ने केवे मंदरी कीजे बार। बूढ़ो जी करगो तुरको संधि कीजे बार, माता भीम धरणी निरिया हुक्म में कोई में चाकरी हाथ ना कीजे बार। राव रंका ने बिकमी कहीजे भोम, जीवतड़ो रेगो तो छठे महीने आऊं, मारू मुजरो कीजे दे। अणमले करगो मनदिल भोळी कहीजे बात, घरे ब्याव रसियो सातूं बहनों रो कहीजे जाण, कुण करेला दोनों री हाळ ने कहीजे हमाळ, कुण करेला दोनों जोनियों री भेंट कहीजे। अरे भायां बिनो कुण देला बहनों ने हेवरिया जाण कहीजे। कुण देला डंड ने डायसा कहीजे जाण।